इभिनिं लोगोफोर दा आं दंफैयो नै बे भुटान बर्डार फेन्सिं होनाय जायगायाव फेन्सिं होनोसैबाव माबा मा होनो जालिनि आं देखायलांसै नोंथांमोना नायलांनो हागोन माबायदि नै बेखौ मान होदों होनना बुङोब्ला बै गोजौनि मोनसे गब्लंआव पाइप सोगोन नैबे गाहायनि मोनसे माबायाव पाइप सोगोन ओमफ्राय नैबे गेजेरावहाय सोगोन आरो बेनिफ्राय ओरै कारेन्ट बोनानै बिसोरो हगारगोन मैदेरनि थाखाय गावसिनाव मैदेर हाबलांनो हायिनि बिदि आरो बिदि बानायगोन बिसोरो ओरैहाय नै ओमफ्राय गाहायाव मा दङ जालि होनानै बेबायदि खिथेबगोन आरो बिसोरो नै जालि होनानै बेबायदि खिथेबगोन गासिन बिदिनो जोब आरो नै ना थंसे बाद थंसे थंसे बाद थंसे बेबायदि होदों आरो थंसे थंनै बिदि होदों आरो ना नै बावबो दं नै बिदिनो जोब नै बेयावबो नै कारेन्ट थार लागायजोबगोन आरो भुटानाव ओरैहाय बोरमा मोसौ बायदिसिना खाहैयो थांलाय फैलाय बिदिमोन आरोना दा बे बन्द जासिगोन आरो नै बेबायदि होबाय आरो नै सेस बिदि दंजोबो आरोना नै नैबे गब्लंआव बिसोरो रडखौ ओरै सोबाय जालिखौ ओरै फायथमबाय आरो ओरै नेट थाजोबसिगोन आरो सेस बिदिनो गोजाजोब आरो दैखौहाय नै इन्डियानाव माइ गायनो थाखाय नै बेबायदि हगार हरदों आरो नै बेजों लांनानै ओरै दुब्लियाव बैहा माइ गायहैयो आरो नै बैयाव पाइप दङ बैहा पाइप दं बे पाइपजों बारहोदों आरो नै बे बिसिनि गारि लामा गारि बारग्रा आरो अभार फैनाया नै ओरैबो फैलाबायदों नै खिन्थु नैबे पाइपजोंसो गबोयो आरो दैया नैबे पाइपजोंसो फैयो ओरै बे भुटाननि बेनिफ्राय बे बर्डार